जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं आप मन के दिव्या यादव, मोर चैनल में आप मन के बहुत बहुत स्वागत हे। त संगवारी हो, आज हरे जवारा विसर्जन, दशहरा, नरी सब रावण मारे के तिहार। अउ एती एमन फटाका फोड़त हे, तेन देखत हेवय, लेकिन एकर फटाका नहीं फूटे, देख लू, काबर कि बुझा गे फटाका। कैसे फोड़े रहिस ते? फुटबेच नहीं करत हे वो। गए हे संगवारी हो, आज हरे विजयदशमी है ना, आज के दिन रावण मारे जाथे और आज हमर गांव में जवारा विसर्जन भी है, सबके गांव में हेबे। त फिर बने रहो व्लॉग में। आज के व्लॉग में का देखे बर मिलही तेला बिना स्किप करे देखो वीडियो ला। और ऋषभ नहा ले हेवय, देखो एदे घूम घाम के आ चुके हे दुकान से। अउ का बने बर जाते? तो नाना बुलाइस का? एला बुलाए हे संगवारी हो, एकर नाना हनुमान बने बर बुलाए हे ना रे। चल देबे हनुमान बने बर। तन कोन ला मारे? ए फूट गे एक ठन, इतना आराम से फूटिस एकर फटाका। स्लो मोशन हे करे तोर फटाका। ए दे। माचिस फटाका है ना ऋषभ? फूट गे रे। छोटे से फटाका लेकिन आवाज बहुत ज्यादा है। संगवारी हो, मैं एती सब्जी बनात हूँ, देखियो भिंडी के सब्जी। तो संगवारी हो, सुबह के सब्जी बन चुके हे, एहा अभी अउ बनात हूँ, खट्टा में बनाहूँ एला। और आप मन के भैया जी बैठे हुए हैं, देखो। अरे, जा नहा ना, ये देखो, दिन भर मोबाइल, दिन भर मोबाइल। जब भी ये देखो ना वीडियो में, आप मन ह सीधा मोबाइल के साथ दिखो। मैं काम करता हूँ। काम नहीं करत, वीडियो देखे तो काम वीडियो। करत हूँ यार, एडिटिंग करत हूँ। तो संगवारी हो, आज के दिन आप मन कहाँ कहाँ जाहू घूमे बर, तेल बताहू। हमन तो फिलहाल कहीं नहीं जान, घर में रहिबो, अपन गांव में मारबो रावण अउ जवारा विसर्जन दिखाहूँ। तो बने रहो व्लॉग में कंटिन्यू। संगवारी हो, अभी बज चुके हैं 12 और हमारे गांव में सेवा चलत हे, शायद आप मन ला सुनाई देवत हे। खिलौना ला तोड़ दे हे, ये देखो, तोड़ के एला जोड़त हे। सब बच्चा मन मस्त आराम से खेलथे, त तोड़ के संगवारी हो, हमन माने किन गे रहे ना, ते खिलौना लेवा रही। अरे, कहाँ लेवा रहे? कार वाला लेना है कि ना, कार इलेक्ट्रिक। रिमोट कंट्रोल का, और रिमोट एती है, और वायर है कार एती है, और चक्का है, पता नहीं। चक्का घूमे बर गए ना रे। वो ड्रायर मशीन ना एकरे काम आथे, वायर निकाल के। संगवारी हो, हमर गांव के जवारा विसर्जन अभी होने वाला है, तो ये देखो छोटे छोटे बच्चा मन ह बाना ले हेवय। मैं देखता हूँ तो एकदम घबराहट लगथे कि ऐसे कैसे ले लेही मन, लेकिन बच्चा मन के पास इतना शक्ति रहथे, ओकर मन के मन में इतना लगाव रहिथे संगवारी हो कि ओमन ह बाना लेके भी इतना सुंदर डांस करथे। और एती ना धूप में बहुत ज़्यादा धूप हो गे रहिसे, त थक गे रहिसे, तो बैठे रहे सब कोई। और एती मामी ह कैमरा एकर तरफ घुमा तो हेलो हाय बोलत रहिस ओहा। तो चलो जवारा विसर्जन ला दिखात हूँ आप मन ला। देखो जवारा भी आ चुके हेवय, तो चलो फिर बने रहो व्लॉग में कंटिन्यू संगवारी हो। तो संगवारी हो, हमर गांव के जवारा विसर्जन होवत हे देखो, और ऐसी डांस करत ही जाथे, डीजे बजत रहिथे तो एकदम सुंदर लगथे, बहुत ही अच्छा लगथे संगवारी हो। और माता जी भी आही, देखो आप मन दर्शन करहू। रियल वॉइस ला म्यूट कर दे हूँ, काबर के कॉपीराइट आ जाथे संगवारी हो। बॉक्स डीजे बजत रहिस हे तो गाना बजत रहिस ओमा, तो एमन ह इसी डांस करत रहिस हेवय। और बहुत ज़्यादा धूप रहिस हे, ओकर वजह से ना वीडियो थोड़ा से लाइट हो गए हे एकदम ज़्यादा, तो आप मन थोड़ा से एडजस्ट करके देख लूहू संगवारी हो वीडियो ला। संगवारी हो, मोर खाना पीना, अउ एती देखो एकर मन के रात दिन झगड़ा लड़ाई। त संगवारी हो, घर में अगर आप मन के भैया जी जल्दी आ जाथे ना, त ऐसी होथे, मन ह दोनों झन लड़ाई झगड़ा, एकर मन के मतलब प्यार जताए के यही तरीका रहिथे दोनों झन के बाप बेटा के। और जब तक एमन झगड़ा नहीं होही, तब तक एकर मन के भोजन हजम नहीं होवय। तो चलो फिर बने रहो व्लॉग में। आज के व्लॉग ला यहीं तक रखथन छोटे मोटे। तो आप मन ला वीडियो कइसे लगिस हे तेला बताहू कमेंट्स करके संगवारी हो। झगड़ा में मन मोर स्टैंड ला भी नहीं छोड़त हे, तोड़ दिही अइसे लगत हे। तो आज के लिए बस इतना ही। वीडियो अच्छा लगिस होही त लाइक, कमेंट, सब्सक्राइब, शेयर करे बर झन भुलाहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।